नमस्ते माई बहन लोग। नवरात्रि के सबके शुभकामना। माई लोग के पचरा गाई जा और माई के मनाई जा और हमनी के गीत सुनब जा। हमनी के चैनल के सब्सक्राइब करल जा। जरूर सुनब जा हमनी के। पहाड़ पर्वत पर मैया जातवा बिछवली हो कि झिकिया डालेना मैया कर पथरवा हो कि झिकिया डालेना मैया कर पथरवा हो कि झिकिया डालेना। पहाड़ पर्वत पर मैया जातवा बिछवली हो कि झिकिया डालेना मैया कर पथरवा हो कि झिकिया डालेना मैया कर पथरवा हो कि झिकिया डालेना। मैया कर पथरवा हो कि झिकिया डालेना मैया कर पथरवा हो कि झिकिया डालेना। एक ओरी गिरे गेहूं के चोकरवा हो कि एक ओरियाना गिरे आवध से नूरवा हो कि एक ओरियाना गिरे आवध से नूरवा हो कि एक ओरियाना। एक ओरिया गिरे गेहूं के चोकरवा हो कि एक ओरियाना गिरे आवध से नूरवा हो कि एक ओरियाना गिरे आवध से नूरवा हो कि एक ओरियाना। गेहूं के चोकरवा मैया नगर में बटली हो कि भक्त बटली ना मैया आवध से नूरवा हो कि भगत बटली ना मैया आवध से नूरवा हो कि भक्त बटली ना। गेहूं के चोकरवा मैया नगर में बटली हो कि भक्त बटली ना मैया आवध से नूरवा हो कि भक्त बटली ना मैया आवध से नूरवा हो कि भक्त बटली ना। मैया आवध से नूरवा हो कि भगत बटली ना मैया आवध से नूरवा हो कि भक्त बटली ना।